बियाह करो तारो भाई संभार लेबो बाबूजी संभारी बाबूजी संभारी अभी बियाह करता रिंकर बाबूजी संभारी है। ना ना बात तो सही बा ऐ कमाएला नहीं खन चाचा है वो अपन दिमाग से कहले बड़े इनका वो अपन सही कहले बड़े इनका पूर्वज से चलल आवत कोई टाइम संभारी इनकर डाल देलू पंडित जी पर काम करो गलवा में माला डललू कर पर ई बताई जब रउआ इनका के छुअनी ह हाँ तो कैसन लागल ह बहुत मजा आइला आई रे दादा करंट मारता ना हाँ मजा आयल होता है मजा करो एक बार और लेवल चाह दिवा दी लइको सियान हो गइल बा बहुत ऊपर के बारे में मर दे तू दिवाई दिवाई तो चला जी गलवा में माला डललू कोरा पर दम जैसन की दूल्हा उसन ही दुल्हनी आज से ही हो गईले तोहर सजनवा साली के कहला से ना नचे मेहरारू के कहला से नचे तू नचा साली के कहला से ना हेले सार के कहला से नची है कौन सा रह रे ए स्वामी जी तनी मनी नाच ना अरे अब तरह और कनियो कह देली नाचे के हिलाली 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 दोनों जना हिलाओ हिलेला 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 कमरिया जब जब हिलेला ए आरे सखी साले हर मिल के मंगो लगावे हिलेला सखी साले हर मिल के मंगो लगावे हिलेला आय हिलेला आय हिलेला दिला दिला के कमरिया हिलेला बाप रे पहिल का ऐसा बिया हम आज अपना जीवन में देखता नहीं कि जो दुल्हे के दुल्हन उठा ले लेती ओही में कहता घोप आ वही में कहती है घो डायलॉग फाइन कर कोनो बात नहीं बात सही है बात सही तो अब तनी रउआ प्रणाम कली सभे के कहीं कि सब कोई के प्रणाम सब कोई के प्रणाम कहीं पापा के प्रणाम पापा के प्रणाम मम्मी के प्रणाम मम्मी के प्रणाम चाचा के प्रणाम चाचा के प्रणाम चाची के प्रणाम चाची के प्रणाम भैया के प्रणाम भैया के प्रणाम भौजी के प्रणाम भौजी के प्रणाम मौगी के प्रणाम मौगी के प्रणाम हर मऊ भरे ना होके के चाहिए बहुत बहुत धन्यवाद अगर जो रउआ लोग के रोल अच्छा लागल होके तो एगो ताली जरूर बजाई आप सब ई बताई जब रउआ इनका के छुअनी ह हाँ तो कैसन लागल ह बहुत मजा आइला आई रे दादा करंट मारता ना हाँ मजा आयल होता है मजा करो एक बार और लेवल चाह दिवा दी लइको सियान हो गइल बा बहुत ऊपर के बारे में मर दे तू दिवाई दिवाई तो चला जी गलवा में माला डललू कोरा पर दम जैसन की दूल्हा उसन ही दुल्हनी जैसा दुल्हा छेछरा वैसने उ छेछरा सब ना कह मर मजाक होता राम विवाह चलेला त राम विवाह में मोरे मजाक हो मारे मजाक ह तनी मजा आवेला राम विवाह में महाराज तब तू त इनका के धरे के फेर में रही हो धरही के फेर में रहली हो आय एक दाऊ रो बियाह करो तारो भाई संभार लेबो
बाबूजी संभरी अभी बियाह पर तरिंकर बाबूजी संभरी है ना ना बात तो सही बा ऐ कमाए वाला नहीं खन चाचा है वो अपन दिमागे से कहले बड़े इनका वो अपन सही कहले बड़े हाँ इनका पूर्वजे से चलल आवत कोई टाइम संभरी इनकर अभी उम्र कतना बा ई गलती नहीं खन कहले अभी छोट बाड़े तो कमीनी होत होई है ना भोजन पताई के दाम कहाँ से आई तब बाबू जी ने देखी हैं पहले बियाह छोटे में हो जा एकरा बाद गाँव करा के ले आवल जाता गलती कहता नहीं सही तो हो ना हो कहीं उहे बतिया इनका मन पड़ल होके बहुत सुंदर बात कहनी है बाबूजी संभरिए नु एक टाइम कि तीनों टाइम तीनों टाइम खाना तीनों टाइम नु होला बाबू के राजा कह दे ए तो गलवा तो माला डललू पर पर डबवा आज से ही हो गईले तोहर सजनवा अब हम चाहतनी कि ये बियाह के शुभ अवसर पर सखी लोग मित्र लोग सब कोई डांस करते बा तनी दुल्हो दुल्हन के डांस हल्का हो जाए तो बड़ा अच्छा लगे तो ना बहुत बढ़िया तो केकरा केकरा मन बा कि दुल्हा दुल्हन के डांस हो जाओ सब लोग के सबे का मन बा अरे ले जी इज्जत ले जी हिलावे का जितना ही होता नहीं तनिषा नयका ब्याह में ये होता सब हाँ हाँ वो देखा ए बाबू गलवा में माला डललू पर पर